हींअर तमामु घणो जोश आहे जज़्बो आहे तमामु घणो हींअर प्रमोट कयूं पिया असीं पंहिंजी पाटी खे ऐं विंग जेकी आहे सो असां हींअर ठाहीबा आहे ऐं इनशा हींअर तमामु पहिरीं खां हदि खां वधीक हींअर जेको आहे असां वटि लेडीस अची वियूं आहिनि ऐं इनशा असीं कमु कयूं पिया बहितरीनु कमु आहे हींअर लेडीस जो अॼु खां अगरि माज़ी में वञूं त पाकिस्तान पीपल्स पार्टी लेडीस विंग जाम शोरू जेको ज़िकर ई न हूंदो हुओ इहो बिल्कुलु सही आहे तव्हां सही था चयो त लेडीस विंग पहिरीं न हुई पहिरीं ज़िला कंपलीट कोन हुओ पर उन हूंदे बि असांजी एमपीए अॼु हिन दस्तगीर इन ज़िले खे जेको आहे तमामु घणो पंहिंजो वर्क कयो ऐं उहा ज़िले जे सदर जी हैसियत सां हर वाङूं हर टाइम में लेडीस जी, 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 जी संभालियूं

आ, अंदर जी कहाणी हूंदी आहे पीपल्स पाटी हैदराबाद ज़िले खे अगरि असां ॾिसूं त हुते हिकु न कई ग्रुप आहिनि पाण में स्पेशली ख़ासि तौर ते लेडीस विंग जी ॻाल्हि कंदसि जंहिंमें माइयूं पाण में नथियूं ठहनि जाम शोरे में कोई ग्रुप बंदी जीअं न अदा कॾहिं बि कोन ईअं थियो आहे असांजे जाम में असां वटि को अहिड़ो ग्रुप बंदीअ जो को माहौल न आहे शहीद राणीअ जी उहा पाटी आहे जे असांजे लाइ कुर्बानीूं ॾिनियूं पाटी लाइ असां कॾहिं तफ़रको पैदा कोन कंदासीं पीपुल्स पार्टी सियासत जी उहा नर्सरी आहे जिते तालीम जे उमिरि जी का कैद नज़र न ईंदी आहे तव्हांजी पाकिस्तान पीपल्स पार्टी सां तालुक़ु रखंदड़ हिकिड़ो एम पी ए मोहम्मद अज़ीम पालारी जेके बिल्कुलु बि न पढ़ियल हुआ पर असैम्बली फ्लोर ताईं पहुता हू एम पी ए चूंड जी मैंबर बणिया हिन वक़्तु बिलावल भुटो ज़रदारी जेको तव्हांजो चेयरमैन साहबु आहे उन्हनि जी क़यादत में अगरि असां ॾिसूं था त ॾाढियूं पढ़ियल लिखियल छोकिरियूं जिन्हनि कॾहिं सोचियो कोन हूंदो त सियासत में या घरां पेर कढंदियूं ॿाहिरि अॼु उहे छोकिरियूं पीपुल्स पार्टी जा नारा हणंदे शहीद भुट्टो शहीद राणी जा या बिलावल भुटो जा नारा हणंदे रोडनि ते झूमंदे नज़र अचनि थियूं अफकोर्स यकीन इहो हुन ॾे इहो क्रेडिट वञे थो छो जो शहीद राणी असांजे हिन मुल्क़ जी न, न पर पूरी दुनिया जी उहा अज़ीम मुस्लमान औरत हुई जेकी पहिरीं पाकिस्तान जी वज़ीर आज़म आहिनि ऐं हीअ हुनजो फर्ज़ंद आहे ॾुखे वक़्त में पाटीअ जूं पीपल्स पाटीअ जूं वाकू संभालियूं ऐं यकीन कयो त पंहिंजी शहीद राणीअ खे तव्हांजे हिन चैनल त आना अख़ ख़रा जे तहसीन पेश कयां थी त बीबी शहीद असांखे उहो उहा ज़बान ॾेई वई उहो उहो असांखे नज़रियो ॾेई वई उहो असांखे मिशन ॾेई वई जंहिंखे इनशा असीं बिलाल साहब सां गॾिजी उन खे पाए तकमील ताईं पहुचाईंदासीं हिन वक़्तु पीपल्स पार्टी जाम शोरो ज़िले जो लेडीस विंग जी सूरत हाल बेहतरीन आए अलहमदिल्ला असम क्यों पे सोशल मीडिया के वॉच कर पाया पाया असो कम वो को खा तंजीम हवा हो जाए या पार्टी पॉलिसी हवा से हो जाए या असि कड़ों को असद मुल्क में को अड़ो कड़ी तकलीफ़ हो अ हमेशा पे ज़िले का मे खिदमत कई है असें फख्रे ज़िले में असि उ खिदमतकारी शहीद रानी के उन नक्शे कदम से हलूँ ते ज़िले जामशोरे लेडीस विंग जी जेका सदर आहे पीर नसीम क़ुरेशी हू हिकु यंग एज छोकिरी आहे त सम्झो पिया त हू मोटिवेट करे सघे थी त उन्हनि सीनियर कारकुननि कारकुन औरतुनि खे या उन्हनि माइयुनि खे छा हिनजी ॿुधी वञे थी बिल्कुलु सही हू हिकु नौजवान असांजी अदी आहे ऐं उन मां पाण जेको चूज़ कयो छो जो हिकिड़ो जज़्बो हूंदो आहे नौजवान जज्बो होंगे जो जज्बो उन हवा से नौजवान क्यादत जो फैसलो आई क़्यादत उनदारत दें अखिये भेड़ है भेड़ा हमेशा बहाभेलीमसो हैदराबाद में थो है नई तारीख जलसारूँ जी, हर हर इवेंट जी असें पार्टी के सपोर्ट कई असान पार्टी ना सिर्फ शहीद की पार्टी आई उन्न शहीदन की पार्टी है जै इन मुल्क ला मुल्क की है वो जो जो को नारो हणी आई है इनशालाहीद रानी जो औाद आए बचो है वो आवाम जी निको आए, है सिलेक्टिड जी हुकूमत है गवर्नमेंट आज जी आवामी आवाम ला ना पैं नाअली पॉलिसू हल्के खत्म कर महंगाई के खत्म कर पीडीएम के ऑर्गनइज़ किया सजी पीडीएम जो निचोड़ आेडिट असि बिलावल साहब डे वे तो इनशाला अ पीडीएम के जलसे के इनशाला रात मेहनत क्यों वर्क कूँ पाया इनशाला अस कोशिश कीडीएम जलसन का इनके कामयाब कराएं

तॾहिं बि तव्हां का तबदीली नथा आणे सघो तॾहिं बि तव्हां सब्ज ऐं सिंध खे नथा करे सघो बेरोज़गारी ख़तमु नथा करे सघो रोज़गारी त घर दफ़ा करे छॾिया आहिनि ख़ुदिकशियुनि ते मजबूर आहिनि माण्हू तालीम जो मयार बहितर नथा ठाहे सघो हेल्थ खे नथा सुधारे सघो त पोइ तव्हां कीअं था तवक करियो त पीटीआई हुकूमत इन्हनि ॿिनि सालनि में नयो पाकिस्तान ठाहे छॾे अदा हाणे मां तव्हांखे चवां थी त पीटीआई हुकूमत ॿिनि सालनि में छा कयो आहे तव्हां मूंखां त हिकिड़ो सुवालु कयो પરમા સમજાતી ત વુમેન જે કે સબ પોલીસ સ્ટેશન બીબી સાહેબા દની હોય ઓ તા દસો પાણા ત કમ હલે પયો ઓ એકડી બેરોજગાર કે રોજગાર દેણ આયે આઈ દસો તા ઇન્કમ સપોર્ટ જો આસા એકડા યુથ જા એકડા એકડા લર્નિંગ સેન્ટર કાયમ કયા જીથે હર કિસમ જી તે સખિયા મુફત ઉનન કે જો કોસો તાલીમ દની વજે બેરોજગારી કે કતબ કરલા સલાઈ કડાઈ ઇનન હવાલન સા ઓ રખયા વયા આયે तेसि माना औरत जो सभ खां अहम हूंदो आहे घर जो पोरियो तव्हां ॿुहारी आहे रध पचा इहे इन खां अलावा तव्हांजा ॿार बच्चा तव्हांजो घर तव्हांजी फैमिली हिन सभु शयुनि खे तव्हां पासे ते रखी तव्हां पीपुल्स पाटी जे प्लेटफॉर्म ते तव्हां हिकिड़ी जी आली हिकिड़ी कारकुन जी हैसियत में तव्हां झर झम झंग जबल निकिरी था पवो सम्झो था त पीपुल्स पाटी में कारकुन जी उहा इज़त आहे जेका भुटू साहिब खां पोइ मोहतरमा जे दौर में मोहतरमा खां पोइ अॼु उहो का हैसियत आहे है पीपी जे कारकुन जी अदा हाणे मां तव्हांखे इहो ॿुधायां त मां पर्सनली पीपल्स पार्टीअ जो उहो उहो माण्हू आहियां जेकी अॼु ताईं पंहिंजे उन जेको आहे सो उन अहद सां इहो चवां थी त शहीद ज़ुल्फकार अली भुटो खां वठी शहीद मोहतरमा बेनज़ीर भुटो खां वठी हिं असान चेयरमैन कायद असाज बिलाल साहब है असान की पार्टी में इज्जत भी मिली आई शान भी मिली अलहमदुल्ला पार्टी में मुतमिन आयु अल्लाह जो शुक्र है जे असान ला शहीद थे असि हर उन दुख्यान के मुकाबलो कहीद जुल्कार अली भुट्टो पे मुझे डाडे साई के सो चेयरमैनशिप दिनी हुई उन बाद में उनो जो घरवारो शमदीन मल जो उन दौर में उन मतलब अड़ों दौर हो जेमें बीबी पा जी आ सो कैद हुई उन टाइम में अड़ी तहरीक हली जैमें असा एमआरी जहां अस कारकुन हुआ वो जेल में उनो हस्बैंड भी एक होती समझा इन पार्टी के कर सब शूं तो भाई असेंपे असनल के थ्रू चाहती पान के लिए भी मैसेज रखो के भी मैसेज दियो तो अल्लाह सी जिंदगी के मुख्तसर छाया है जो जिंदगी मुख्तसिर में असें करोड़न अस करोड़ का इज्जत असान पार्टी असा देखे तो समझाती सलमाम शहीद रानी के पेश कियाल के पेश कसान कायदे के पे, पेश क उनी शे की कमी आए वो आवाम सिर्फ आवाम के लिए निकता सिटेड हुकूमत जो उन अटक निकता हे कौम है अड़ी तकलीफ में उन रिलीफ मिले आखिर में चाहिए महबूब टीवी रहे वेब जी दुनिया दौर है जी मां तमामु घणी तव्हां ॿाहिरनि जे महबूब चैनल नेटवर्क वारनि सथ जी शुक्रगुज़ार आहियां जीअं मूंखे लाइक़ु सम्झो ऐं पंहिंजे हिन प्रोग्राम में लाइव जेको आहे सो घुरायो ऐं मां पाण तव्हांजे चैनल खां सभिनी खे इहो मैसेज ॾींदसि त प्लीज़ प्लीज़ तव्हां जेको आहे सो महबूब नेटवर्क चैनल खे प्रोमोट कयो ऐं उन्हनि खे फॉलो कयो